सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जो न्यूज बाटे एगो ऐसा सवाल के रूप में बाटे कि रउआ लोग सोचे तो मजबूर हो जाए जरूर सोचे खातिर कि आखिर कैसन सवाल हम लेके आइल बनी। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि अब की जौन हम सवाल करे जा रहा बनी एगो ऐसा सवाल बाटे कि वो भोजपुरी इंडस्ट्रीज में कभी लिखे भइल। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि ई सवाल ई बाटे कि आखिर कौना फिल्म में ये तीन गो सुपर स्टार जौन मार्केट के सबसे सुपर डुपर स्टार बा लोग एक साथ नजर आइए, यानी पवन सिंह, खेसारी लाल यादव, दिनेश लाल यादव, निरहुआ। जी हाँ, अभी तक ये तीनों जना के एक साथ फिल्म कभी आइले नहीं खे, लेकिन ये चर्चा उठ रहा बा कि आखिर ये लोग के कौन हुई पहला फिल्म जौना फिल्म में ये तीनों सुपर स्टार अपन जलवा बिखेरे खातिर तैयार हुई। लोग को बता दी कि दोनों सुपर स्टार यानी पवन सिंह खेसारी के एक साथ फिल्म आई बा, जौना फिल्म के नाम है प्रतिज्ञा 2। इन्हें खेसारी लाल और यादव और दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म आई बटे दूध का कर्ज, यानी तीनों हीरो बालो लेकिन अलग अलग फिल्म में, लेकिन एक साथ वो कौन फिल्म हुई जौना फिल्म में ये तीनों सुपर स्टार भोजपुरिया दिग्गज लोग काम करी और ये फिल्म के शोभा बढ़ाई। सारा लोग के इंतजार बा, दर्शक लोग भी बेसब्री से इंतजार करता है कि कहिया ये तीनों सुपर स्टार लोग के फिल्म एक साथ रिलीज हुई। अभी तकले तक कोनो ऐसा डायरेक्टर के पास स्क्रिप्टे नहीं जुटल कि ये तीनों हीरो के एक साथ काम करे के उतार दो। अब वो चाहे बजट के प्रॉब्लम हो गए, चाहे पैसा के प्रॉब्लम हो गए, चाहे कहानी के प्रॉब्लम हो गए, लेकिन कुछ ना कुछ प्रॉब्लम तबा कि एक साथ तीन गो सुपर स्टार उतारे में बढ़िया बढ़िया प्रोड्यूसर लोग के हालत खराब हो जाता। लेकिन दर्शक लोग के डिमांड बा, मन के चाहत बाटे, दिलो तमन्ना बाटे कि तीनों सुपर स्टार एक साथ नजर आवलो। जी हाँ, हमनियों के इंतजार रही, लेकिन ओकरा पहले रुआ अगर अभी तक ले छपरा जिला भोजपुरी के एक्सेप्ट नहीं कैले यानी सब्सक्राइब नहीं कैले